अरे वाह यार वाह। शिल्पी राज के वो गाना हुआ था बेहतरीन और बहुत ही जबरदस्त। भोजपुरी इंडस्ट्री का गाना से लोग हिल जाए। हम बतावा तानी गाना कौन सा बात, छोटा सा वीडियो बात तू लोग पूरा देख के जाइए लोग। जैसे कि शिल्पी राज जी के गाना जो आ रहल बा, वो गाना में काम कर रहल बड़ी निर्मत्ता मल्ला। अरे भाई साहब, जोन गाना में निर्माता वाला काम कर ले ना, लोग गाना देखे का देख कम, निर्माता वाला के देखे तो लोग ज्यादा जाला। यही चलते गाना में मतलब वो गाना पर व्यू ज्यादा जाला, लोग पब्लिक ज्यादा पसंद करेला। तब पब्लिक पसंद करे खातिर शिल्पी राज चूज कैले भाई निर्माता वाला के। तो चलिए बता देता नहीं फाइनली गाना कौन सा बा। तो गाना के नाम बा, पोस्टर तू लोग देख ला, बर्फी। मतलब गाना के नाम भी रखल गइल बा बर्फी। अरे वाह, मजा आ जाता गाना के नाम सुन के, एकदम लेवे में बर्फी, मुंह में पानी आ जाता। बर्फी नाम सुनत रहा जब एने लिखल बा, मतलब कि शिल्पी राज के गाना के नाम बर्फी, आ थोड़ा सा एने नजर मार ला जा, एने रसगुल्ला। चले इतना मजाक होला। तो बतावा तनी कि शिल्पी राज जी के गाना के लिखले बन विजय चौहान और म्यूजिक दिले बन अजय सिंह। मतलब विजय चौहान के गाना लिखल तू लोग समझ पावत हुई कि मतलब कि कितना बेहतरीन गाना लिखले हुए, कैसन गाना लिखले हुए, मतलब कि चांद चांद लाग जाए। विजय चौहान के लिखल, अजय सिंह के म्यूजिक देवल और निर्माता वाला काम कर रहा बड़ी वीडियो में, और शिल्पी राज गेले बड़े। अरे भाई साहब, मतलब भोजपुरी इंडस्ट्री में एगो लकीर खिंचाई। देख लिया तू लोग। आवा था 7:15 पर सवेरे टी सीरीज हमारे भोजपुरी चैनल से, कल 14 तारीख है। तो हमरा देखे से लगा था कि शिल्पी राज जी के गाना जैसे ही मतलब यूट्यूब पर चढ़ी चैनल पर, लोग शिल्पी राज जी के गाना सुने खातिर कम, निर्माता वाला के देखे खातिर लोग ज्यादा जीवन। काहे से भगवान कुदरत उनका शरीर ऐसा दिले बा ना, लोग देखे खातिर बेचैन हो जाला। तो चले किसी भी तरीके से लोग देखे खातिर जाता, लेकिन गाना के व्यूज भागी, गाना लोग पसंद करी। आ गाना के नाम जो बर्फी लिखल बा, स्वीट से नाम रखल गई बा, मीठा एकदम स्वीट। एने बर्फी एने रसगुल्ला। तो मजा आई गाना में। तो गाना सुनल चाहते हैं, देखल चाहते हैं, हमारे फैमिली के साथ जुड़ल चाहते हैं, चैनल के सब्सक्राइब करी, फॉलो करी। ऐसा वीडियो कभी मिस ना होके फॉलो करके रखी जाए लोग, और चैनल के सब्सक्राइब करके रखी जाए, ताकि कोई भी वीडियो आई सबसे पहले हम तो के बता के दें कि हाँ गाना आ गई बा। तो चलो कल दिया जाए प्यार अपन आशीर्वाद शिल्पी राज जी के और निर्माता माला के। तो वैसे हमारे पर भी तू लोग आशीर्वाद बने ले रहे लोग। मिला था नहीं किसी नेक्स्ट वीडियो के साथ में।